जय श्री राम, जय जय श्री राम। आइए, आगे सुनते हैं कामता प्रसाद जी को। ओकरे बर कथा होथे। ये तो सब दुख के कारण हे। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय। वो कथा में जाय, चाहे मंदिर में जाय, चाहे बर बिहाव में जाय, वो सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखही हो। अई कतका के बने लुद लुद ले हे कही। ये तो तीजही हे। अई ते कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहाँ दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही। रखिया बरी मुनगा तो तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका तिही पोसबे। ओकरे बर होथे कथा, ए पंडाल लगे हे ते। इहाँ किली बिली पसीना छूटत ले हमन किली बोलत हन ते। अंते ल मत देखो, अंते देखथे मोला गुस्सा लागथे, मैं बता देत। अब सब झन सुनबो कही कतका बड़ खर्चा करे हे का? कइसे? भोजन पवात हे, भजन करो कही कहत हे, अउ का कर सकही आदमी? अउ तोरे ध्यान अंते तंते रही ता, अई हमला भगवान ह सजा देथे, अउ गोठियाबे। भाई, जगत महत्व ल हमन नी जान सके, त फेर का मतलब? अंते ल झन देख, ये दारी अउ, हाँ, समझ गेंव, मोला कहाथे कहिके, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ, अउ नाम नी जानहूँ, त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? भोरहा मत रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, हमर मंडली हे ना, वो श्रोता वक्ता मिले रथे। दूसरा मंडली हे तो अपने अपन फुर्सत नी रहे। वो आर्गन वाला ल देख, पेड वाला ल देख, वो अतकीच में ओकर आधा एक घंटा समाप्त हो जाथे। अउ हमर शुरू होई ते डायरेक्ट श्रोता से जुड़ही, अउ श्रोता हो त हमर पावर हे दाई हो। तुमन एको झन नी रहो त कइसे हमन पंडाल में झूलतेन का? अब तुमन हो त हमर पावर हे, त तुही मन ध्यान नी दूहू, त कथा म कइसे आनंद आही? सब ला भजन करना, हाथ ऊपर। जे घांव हल्ला करबे, ते घांव भजन होही। वो 3 घंटा में भजने करके बिता दूहूं। हव, कथा सुनना हे ना, त ध्यान कथा म रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एदे, एदे पंखा ल एती लान ना। बदनाम भर होत हन हमन। अब देखत हस नहीं, यहाँ दे। अउ पंखा त लगे हे यार, कथे त हमें मन के ज्यादा टेम्परेचर हे का? ए, हवा आथे त हवा ल बने लगा। जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो भजन जोरदार, है नी? हरे रामा रामा। तो रावण आगे, शिव जी बइठे हे, हर हर महादेव कथे, आव, आव रावण आव। कइसे आव, का बतावंव महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन, अइसे, अइसे, अइसे। त कइसे आहे तेला बताबे तब तो जी। कहे लगे महाराज, तोर आशीर्वाद से छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गेंव। कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले उबर नी पात हों गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ चार ब्रह्म ऋषि के श्राप से, है नी, तीन जनम हो गे राक्षस बनत हों, लेकिन मोला पाप ले उबर नी पात हों। तब कइसे? ये जीवन से मैं उब गे हों महाराज। तब कइसे आय तेला बता। कथे ते महाकाल आ, तब मोर मरना काकर हाथ में हे तेला बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण जीवन से उब गे, है नी? अउ जीवन से आदमी उब जाथे, तब मरे के तरीका अपनाथे। हाँ? त तो कई झन डेमोक्रान पियथे। मैं रहिबे नइ करों, मरहूं अब मैं। हव, अउ रद्दच नहीं त कइसे करही? त तो फांसी होथे। जब तक ये मन ह नी मानही, मरे बर तैयार नी होबे, त अपने अपन मर जाही वो। दूसरा घोर के पियही का, अपने घोर के पी देथे। अब मैं डेमोक्रान ल पीहूं, मरहूं कथे, वो तैयार हे मरे बर। कइसे? फांसी होथे ते दूसरा लगाथे त अपने लगाथे। त जब तक आदमी अपन जीवन से नी उबही, तब तक मरे के रद्दा नी खोजे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। रावण उब गे हे अउ जिए के रद्दा छुटा गे हे रावण के। पहिली तब कहे लगे भोलेनाथ, तोला महाकाल कथे, अब महाकाल कथे तब मोर मरना काकर हाथ में हे तेला बता। शिव जी हाँसे लग गे, रे, सब झन मोर करा जिए बर पूजा करे ला आथे, अब ते मरे बर पूछे ला आए हस रे। सब आथे ते मन महाकाल के पूजा करबो, ते एक्सीडेंट झन होन। कइसे? अभी जतका गाड़ी, मोटरसाइकिल हो, चाहे बड़े गाड़ी हो, महाकाल लिखा रथे। काबर? काल वाला नी ठेसे ददा कहे। जतका गाड़ी में देख ले महाकाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त जिए के रद्दा अपनाना हे, शिव जी ला चरण ल जाना पड़ही। अउ सब झन जिए बर मोर पूजा करथे, अब ते ह मरे बर पूछे ला आए हस, तब बता देन गा काकर हाथ में मरहूं त। त ओतकी जुवार शिव जी डेरी हाथ में एक ठन धनुष ल धरे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हिंदू में 16 संस्कार होथे बेटा, अउ 16 संस्कार में तीनों संस्कार बड़े, जनम, विवाह, मरण। काकरो केहे ल काकरो जनम नी होय, काकरो केहे ल काकरो विवाह नी होय, अउ काकरो केहे ल कोनो मरे नी। उसने होतिस ते सबके दुश्मन हे, हाँ? सबके दुश्मन। बाप के बेटा दुश्मन, हाँ, सास के बहू दुश्मन, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, भागवत वाला के भागवत वाला दुश्मन। एकर ह चलथे रे, हमन मरत हन, मर जातिस ते हमर चलतिस कहे। कइसे? सबके दुश्मन हे, भोरहा मत रह। भगवान असन के दुश्मन निकल गे, त हमर मन के नी निकलही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, भोरहा मत रह। एकर अब्बड़ चलथे रे, मर जातिस ते हमर चलतिस कहे। हाँ, बाप के बेटा दुश्मन, बाप ल बेटा कहत हे, मर जातिस ते सब्बो मोर नाम में हो जातिस। सास अउ बहू म नी पटत हे, दुखही ह, खाए के जुआन खांसथे या। कहाँ कहाँ एकर सेवा करे बर आ गे। मर जातिस ते सबो हमर होतिस। बहू कहत हे, बहू ल सास कहत हे, कहाँ कहाँ एला नान डारे, धरता धरे न परता पारे कहे। कइसे? त अपन अपन बर सब मरत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। काकरो कोनो दुश्मन नहीं हे, कहीं झन कबे, सबके दुश्मन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, त जीना हे त भगवान के अनुसरण करो। ये दुनिया में निस्वार्थ प्रेम ना केवल भगवान देथे दाई ददा हो, अउ दूसरा देने वाला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जोरदार ताली बजा देथे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। अउ सृजन के काम ब्रह्मा के, हाँ? अउ हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाँ लगे। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे, आ कथे जुड़वा हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। 6 महीना में कुकरी के 40 ठन अंडा। कुकरी, मुर्गी कबो, सुकुरदुम हो जात हे। हे नी, मुर्गी के 40 ठन अंडा, एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घाव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस, कथों सरकार बंद करो रे, चाउर वाउर दे ल नी सकन कतिस हो। ये एक एक झन बहू बेटा हे, तेकर तो राशन नी जुड़ सकत हे, अउ 150-150 होतिस त कतेक आवास में काम बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उधर, त उधर अउ पोंगा लगा देना। डबल माइक में चेहरा दब जथे गा, हे नी? अउ ये बात, अउ ओकरे सेती तो गुलदस्ता ल घुचाए हस का, एला देखही कहिके। त ये तो बात हे, अउ का हे? अब इहीच कर ओधा होगे त फेर का मतलब लाइट चलत ते का, हे नी? हाँ, ले, ले, ठीक हे। अब एला फिकर हे ना, ओधा नी सुनात हे त एला। एकरे माइक हे का? हाँ, त टेंशन ओला हे। कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। ए मन ला उधर बैठान नहीं मन। ये दे तो मन तो बाजार लगा देथे। वो देख ना, वो नान चन हे ते ओला छरत। अउ लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी ये का भगवान हे? संभालो नहीं वो, लइका ल धर के आओ, खिलात हो। अब बने धरो दाई हो, हैं? चलो भजन करो, हल्ला नहीं करना हे। कहाँ जाही, घर जाही का वो? खड़े हो हे ते हा कत। हाँ, ले ले, हाँ, गर्मी झलो खेदाई हो। अब लोग लइका मन ल गरमाथे गा। हाँ, ले जा, अमरा काबे आए।